समाज के कलंकित गर्देश प्रेमी के एगो नया रिसर्च आ गईल बा शिवानी के साथ। क्या बात कर रहे हैं? छिन्न के एगो गाना आइल बा जो भोजपुरी इंडस्ट्री के कलंकित करेला काफी बा। कौन है ये लोग? बिना देरी के देख लिहल जाए। ये बात तो तू सही कहलू है, तोहार तन है, तू खूटा पे बैठ के चिल्ला चाहे भला के पिछुआड़ा में गांथला। तोहार जवन मर्जी करे उ कर। हाँ। जे भोजपुरी समाज के गंदा करब तो ई भोजपुरी समाज सब के है। अब ए में आके उल्टी करब तोबा तोहनी लोग ला हम तो बरले न बानी। वाह क्या सीन है। ई सरबा तो बिल्कुल ना सुधरी भाई से कि घोर काली तो छोड़, अगर एकरा के गांव के बकरी भी मिल जाई ना तो वो ठीके लागेला। ई बतबा हम काहे कहतानी, रउआ लोग के भरोसा न होई तो खुदे सुनी तो। क्या बोला तूने? साले का खोपड़ी तोड़। गाड़ी में भला ठेलो ससुरा, तू कवन दूध के धोबल बारे रे। ससुरा के देखत कितना पवित्र बनता रे। शिवानी कुछ कहबे, कह तो कनी एकरा बारे में कह तो। इहे क्या? कितना के नाव में घाव क देले बारे, आज पवित्र बनता रे। तब तक तोहर गली के नाली मुजफ्फरपुर के मोती झील बन जाई। नहीं लेबे देबे के शौक बा त कनी हमरो ऊपर ध्यान देना द, टीका लगा के। नहीं सुलेशन एकरा के पाजा में ध के मजा आई कि नहीं बाक बुड़वक। ना हमरा लगी तोरा कोनो दिक्कत ना होई। छोटे से छोट चीज ना तोरा के मिल जाई। रउआ लोग समझ गेला ना हम कहल का चाहतानी, समझ गेला ना। नीचे कमेंट करके बतावा का राय बा भौजी के बारे में। हम चलतानी, बाकी लोगन के वीडियो पसंद आई जा तो लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर से करिए।